फर्स्ट प्राथमिकताखे चाहिँ जिगु चाहिँ थ्व क्षेत्र नम्बर 8 लाः ला। आः छिकपिनिगु आवाज तयेत हे जि वनेगु खः। जि वनेगु जूसेंलि ला जि याकःचा वनेगु मखु, छिकपिन्सं भोट तयातिनि जि अन थ्यनेगु खनि। व कारण चाहिँ जिगु चाहिँ छिकपिनिगु आवाज, थ्व क्षेत्रयागु चाहिँ समस्या, विकास निर्माण अयागु फुक्कं स्वयेत हे सबभन्दा जिगु चाहिँ कर्तव्य सबैभन्दा पहिला चाहिँ थ्व हे जुइका। थ्व क्षेत्र गथे यानाः असिं यायेगु, गथे यानाः व्यवस्थित यायेगु धयागु चाहिँ पहिलो जिगु प्राथमिकता चाहिँ व ज्या लाः मखु ला। व कारण चाहिँ आः झीगु क्षेत्र बसन्तपुरंलिसें अन स्वयम्भू तक लाः, व चाहिँ वर्ल्ड हेरिटेज हे लाः। व नं झी भाग्यमानी नं खः, छाय्धाःसा संसारय् चाहिँ बसन्तपुर व स्वयम्भू धयागु थासय् चाहिँ अछिं दु, मनूतय्सं गन धाइबलय् व थाय् धकाः चाहिँ यक्वस्यां स्यू। आः उकियात अझ झीसं व्यवस्थित यायेमाः। व्यवस्थित आः मजू नं मखु, यक्व व्यवस्थित नं जू दु। आः अन आः भचा भचा छिकपिन्सं खना, खँ हे खः, अन ट्राफिकयागु प्रब्लम दु, फुक्कं प्रब्लम दु। झीसं अन व्यवस्थित यानाः झीसं छगू बांलाक अछिं याये खंसा चाहिँ अन आः ला झीगु आः पर्यटकत वः, टिकट काटे याइ, मखु ला, धिबा पुली वइ, घौछि च्वनी, स्वइ वनी। झीसं अन व्यवस्थित रूपं अछिं याये खंसा ला अन वयाः 1-1.5 घण्टा बिते याइबलय् ला अमिसं चाहिँ अन व्यापार नं जुइ, झीगु आय स्रोत नं वइ, स्थानीयतय् बिक्री नं जुइ। व जुइबलय् चाहिँ जिं चाहिँ थ्व बसन्तपुर, विशेष बसन्तपुर स्वयम्भूत चाहिँ एउटा नमुना थें यानाः दय्केगु चाहिँ जिगु इच्छा नं दु, जिगु चाहिँ अवधारणाखे व नं लाः व। अले थनय् संस्कृति फुक्कं, जिगु श्रीमानयागु चाहिँ असिं चाहिँ हेरिटेज वाक धइगु छगू कन्सेप्ट दु। दाइनं हे लिका अबलय् चाहिँ अन हे हयादीगु खः। आः व उके रुट गथे गय् धइगु चाहिँ आः दु। उके नं छु धाःसा झीगु थ्व बसन्तपुरलिसें स्वयम्भू तक न्यासि वनीगु लँखय् दु। आः थन वडा नं स्थानीय तहं नं थाथासय् पाटी पौवात दय्कातःगु दु। झीसं अथे व्यवस्थित यानाः व पाटी पौवाखे झीगु व झाँकीत क्यने खंसा झीगु थन क्षेत्रखे छु छु दु? जात्रा मात्रा, जात्रा अयागु दु नि, मौलिक कछि बाजा गाजायागु झीसं थाय् थासय् दबलिखे अयागु क्यना किना व हेरिटेज वाकत व्यवस्थित रूपं यंके खंसा ला व झी संसारय् आः मनूत थन वइ, पर्यटकत गनं गनं वइ, अमिसं व थासय् ला स्वः वनी नि। स्वः वनीबलय् झीगु थःगु मौलिक दइ नि, आः गनं झीगु परम्परागत असिंखे बजि असिं याना, पहिला पहिला बजि ला असिं याइ नि। अयागु किसिमयागु बाजा गाजा अथे याना झाँकीत लाखे अथे याना क्यना व झीगु व हेरिटेज वाकयागु थासय् चाहिँ व याये खंसा चाहिँ यक्व हे बांलाः। उके नं जिं चाहिँ पहल याये, छाय्धाःसा उके चाहिँ जिगु श्रीमानयागु नं व सपना दुगुलिं चाहिँ व छगू चाहिँ जिं पूरा यायेमाः धइगु चाहिँ जिं अठोट कयागु दु।